ऋषि राज। संगीत रिकॉर्डिंग स्टूडियो माझागढ़ गोपालगंज। खाली रुवाई ओकरा दुआरा सुनाता, हरिहर बांस जाने काहे कटाता, काहे कटाता। खाली रुवाई ओकरा दुआरा सुनाता, हरिहर बांस जाने काहे कटाता। गाँव भर गैठा लोग आवताव लेके, जाए देरे माई वो कर मुहल मुहवा देखे, जाए देरे माई वो कर मुहल मुहवा देखे। घूमे खातिर गाँवे में आवत रहे रोजाना, जबले हमके देखे ना उ खाते रहे ना खाना, खाते रहे ना खाना। घूमे खातिर गाँवे में आवत रहे रोजाना, जबले हमके देखे ना उ खाते रहे ना खाना। आइल बा फोन राते 2 बजे के, जाए देरे माई वो कर मुहल मुहवा देखे, जाए देरे माई वो कर मुहल मुहवा देखे। हमरा ओकरा नाता माई रहे बहुत पुराना, कैसे जियब ओकरा बिना मुश्किल बावे भुलाना, मुश्किल बावे भुलाना। हमरा ओकरा नाता रहे माई बहुत पुराना, कैसे ओकरा बिना जियब मुश्किल बावे भुलाना। संगे ओकरा हम जाइब जान आपन देके, जाए देरे माई वो कर मुहल मुहवा देखे, जाए देरे माई वो कर मुहल मुहवा दे।